सब्बो संगवारी मन ल जय सतनाम। स्वागत हे आप मन के अपन चैनल उगमा छत्तीसगढ़िया म। तो आप मन देख सकथव संगवारी हो, अभी हमन गुरु घासीदास बाबा जी के दर्शन करे बर गिरौदपुरी धाम पहुँचे हन। जी हाँ, हमन अभी सबसे पहली छाता पहाड़ के पास पहुँचे हन संगवारी हो। देख सकथव, मैं अपन फैमिली के साथ में पहुँचे हवं अउ बाबा गुरु घासीदास जी के तपोस्थली हरे छाते पहाड़। हमर बाबा गुरु घासीदास जी ह कठिन तपस्या करे रिहिस हे अउ सज्ञान के प्राप्ति करे रिहिस। तो संगवारी हो, ये गिरौदपुरी गांव से 6 किलोमीटर की दूरी में स्थित बहुत घने जंगल के बीच में प्रसिद्ध पर्वत छाता पहाड़ अउ औंरा धौंरा वृक्ष के नीचे बाबा जी लगातार 6 महीने तक बहुत कठोर तपस्या करके इही स्थान म आत्मज्ञान अउ सज्ञान के प्राप्ति करे रिहिस हवय। ये स्थान ल बाबा जी के तपोस्थली के नाम से भी जाने जाथे। ए स्थान म बाबा जी सज्ञान के प्राप्ति होए रिहिस हे। एकर बाद बाबा जी गुरु घासीदास जी गिरौदपुरी पहुँच के आदमी मन ल दया, सत्य, अहिंसा, करुणा अउ परोपकार के शिक्षा दे के साथ-साथ मानवता के संदेश दिस संगवारी हो। छाता पहाड़ श्रद्धालु मन के आस्था के केंद्र हवय। इहाँ लाखों लोग ये छाता पहाड़ ल देखे बर बहुत दूर-दूर से आथे। अइसे तो बाबा गुरु घासीदास जयंती पूरा देश में धूमधाम से मनाए जाथे, लेकिन गिरौदपुरी धाम में हर साल फागुन पंचमी से सप्तमी तक 3 दिन के भव्य मेला के आयोजन होथे, जेमा समाज के लोग मन भारी संख्या म उपस्थित होथे। अउ गिरौदपुरी धाम छत्तीसगढ़ में सतनामी समाज के सबसे बड़े धार्मिक स्थल हवय संगवारी हो, जिहां सतनामी समाज के सबसे बड़े मेला के आयोजन होथे। इही ओ स्थान हरे संगवारी हो कि आप मन देख सकत हव कि जैसे कि ये दे दिखत हवय, इही छाता पहाड़ में बाबा गुरु घासीदास ह 6 महीना के अखंड तपस्या करके सज्ञान के प्राप्ति करे रिहिस हे संगवारी हो। ओकर बाद संत समाज ल मानवता के शिक्षा दिस हे अउ सत्य के राह में चले के रास्ता बताइस हे संगवारी हो। अउ ये छाता पहाड़ एकर नाम से नाम पड़िस हवय पहाड़ के, काबर कि एकर आकृति छाता के बराबर दिखथे ना, एकर सेती एला छाता पहाड़ कथे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, अभी हमन चलथन चौका कार्यक्रम देखे बर। अब एकर बाद हमन मुख्य मंदिर के दर्शन करे बर जाबो संगवारी हो। तो सब्बो संगवारी मन ल जय सतनाम, जय सतनाम, जय सतनाम। हमर चैनल ल लाइक अउ सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो, नए नए वीडियो देखे बर।